विश्वात्मके देवे एणे वाग्यध्ने तोषावे तोषो नीमजद्यावे द्या वे पसाय जे खला व्यङ्कटी साण्डो तया कर्मी रति भूता परस्परे जड़ो मैत्र जीवा से दुरीतां से तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो ते लाहो प्राणी जात वर्षत सकलमङ्गळी निष्ठाची मादियाळी अनवरत भूमण्डली भेटतु भेटतुयाभूता चलाकल्पतरुञ्च आरव चेतनाचिन्तामणि चे गाव बोलते जे अर्णवीयुषा चन्द्रमेजे अलाञ्छन् मार्दण्डजे तापहीन ते सर्वा हि सदा सज्जन सुयरे हो होतु किं बहुना सर्वसुखी पूर्ण हो नीति ही लोकी भज जो आदि पुरुखी आणी आणि ग्रन्थोपजीविये विशेष्ये लोकी ये। दुष्ट विजये हो वे जी एथमणि श्रीविश्वेश्वराहो हा हो एणे दानपसावो ज्ञान देवो सुखिया